शम्भो अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वर अनायासेन मरणं विना दैन्येन जीवनं देहि मे कृपया शम्भो त्वयि भक्तिमचञ्चलाम् आञ्जनेयस्वामिने नमः प्रार्थनां समर्पयामि ओं हनुमते नमः अञ्जनासूनवे नमः वायुपुत्राय नमः महाबलाय नमः रामेशाय नमः वर्धनसखाय नमः पिङ्गाक्षाय नमः वीरविक्रमाय नमः उदधिक्रमणाय नमः सीताशोकविनाशनाय नमः लक्ष्मणप्राणदात्रे नमः दशग्रीवशतपद्भ्ये नमः आञ्जनेयस्वामिने नमः प्रसन्नपूजां समर्पयामि प्रसन्नार्घ्यं समर्पयामि यस्य स्मृत्या जनानोक्त्या पूजा यज्ञक्रिया इतो नूनं सम्पूर्णां शिष्यो वन्देनमुच्चनं कायेन वाचा मनसेन्द्रियवाभ्यात्मना वा प्रते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं रस्मै नारायणाय समर्पयामि अनेन रात्रिकाले आञ्जनेयारङ्गपूजा राधकर्मणा श्रीपरमेश्वरः प्रीयताम् ॐ तत्सत्।